Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. Today's lecture is about fractions. The part 3 है fractions जो ऐं पहिरें part ॿिनि parts में असां कुझु शयूं basic जेके आहिनि fractions जे बारे में डिस्कस कयूं आहिनि. हिन part में असां addition, multiplication, subtraction ऐं division कंदासीं ऐं word problems भी आहिनि उन्हनि खे भी असां डिस्कस कंदासीं सॉल्व कंदासीं. पहिरियों प्रॉब्लम असां वटि एडिशन जो आहे 2/3 + 5/6. हाणे जेकी फ्रैक्शंस आहिनि उन जी एडिशन जे लाइ असां LCM कंदा आहियूं. उन में जेको डिनोमिनेटर मिलियल आहे ही मतिलबु 3 ऐं 6 इन जी असां LCM कढंदासीं. LCM कढण जो तरीक़ो असां सिखियाऊं त 3 ऐं 6 जी LCM असां वटि बीहंदी 6. हाणे जेका LCM निकिती असां हिन में रखंदासीं हेठां ऐं टिनि जी जेका टेबल आहे उहा 3 ते हणंदासीं त 2 दफ़ा लॻंदी. उन्हनि ॿिनि खे असांखे न्यूमरेटर सां मल्टीप्लाई करिणो आहे त 2 2s are 4. ही निशानी प्लस जी साॻी 6 जी टेबल 6 ते हिकु दफ़ो लॻंदी 1 टाइम ऐं 1 खे असां पोइ वरी न्यूमरेटर सां मल्टीप्लाई कंदासीं त इहो जवाबु ईंदो 5. असांजो जवाबु ईंदो 9/6. हाणे 9/6 खे हिते न आहे छॾिणो, इन खे सिंप्लीफाई बि करिणो आहे छाकाणि त जवाबु अक्सर करे ऑप्शन में असांखे सिंप्लीफाइड फॉर्म में मिलंदो आहे. त असां जॾहिं 9/6 जवाबु कढी बी रहंदासीं चवंदासीं त ऑप्शन्स में त जवाबु आहे ई न त असांजो ग़लति थी वेंदो. तंहिंजे करे असां हिनखे सिंप्लीफाई करे सघूं था. 9/6 खे 3 जी टेबल लॻंदी 2 टाइम्स ऐं 9 ते 3 टाइम्स. सो जवाबु ईंदो असांजो 3/2. दिस इज़ आवर आंसर. ऐं 3/2 खे असां 3/2 इम्प्रॉपर फ्रैक्शन आहे, इन खे असां चेंज करे सघूं था मिक्स्ड फ्रैक्शन में. त ॿिनि जी टेबल 3 ते हिकु दफ़ो हिकु बचंदो, ही 2 साॻा. हाणे अगरि असां वटि ऑप्शन्स में ही जवाबु अचे त असां इहो टिक करे सघूं था. इहो बि न हुजे ही हुजे त असां वरी इन ॾे वेंदासीं. हिननि खे ऐड कयो त इन्हनि में ॾिसो 2 आहिनि जेके नंबर्स ऐं ॿिन्ही में मिक्स्ड फ्रैक्शन इस्तेमालु थियल आहे. त पहिरियां असां मिक्स्ड फ्रैक्शन खे कन्वर्ट कंदासीं इम्प्रॉपर में. त 5 खे ज़रब कंदासीं 1 सां त 1 5s are 1 ऐं 3 ऐड कंदासीं त 8/5. उन खां पोइ प्लस 10 खे ॿिनि सां मल्टीप्लाई कयो त 20 में 1 ऐड कयो त 21/10. 5 ऐं 10 जी LCM छा थींदी? जॾहिं बि फ्रैक्शंस जी सब्सट्रैक्शन ऐं एडिशन हूंदी आहे त असां हुते LCM कढंदा आहियूं न. त पोइ 5 ऐं 10 जी LCM थींदी 10. हाणे 5 जी टेबल 10 ते 2 दफ़ा ऐं ॿिनि खे मल्टीप्लाई कयो 8 सां त इहो जवाबु ईंदो 16. 10 जी टेबल 10 ते हिकु दफ़ो हिक खे मल्टीप्लाई कयो 21 सां त जवाबु 16 + 21. हाणे 16 + 21 खे ऐड कयूं अगरि असां त आंसर असांजो ईंदो 37/10. 37/10 इम्प्रॉपर फ्रैक्शन आहे. इन खे असां मिक्स्ड फ्रैक्शन में मटाए सघूं था. 10 जी टेबल 37 ते 3 दफ़ा लॻंदी 7 बची पवंदा ऐं ही 10 साॻा हेठां. इहो असांजो जवाबु. हिन खे सिंप्लीफाई करिणो आहे 3 होल 3/4 - 1 होल 1/6. हिन में बि माइनस जी निशानी आहे. जॾहिं बि माइनस ऐं प्लस जी निशानी हूंदी आहे फ्रैक्शन में त असां LCM कंदासीं. पर पहिरियां हिन खे असां इम्प्रॉपर फ्रैक्शन में मटाईंदासीं छाकाणि त हिते असांखे फिक्स्ड फ्रैक्शन मिलियल आहिनि. हाणे हिन खे कीअं चेंज कयूं इम्प्रॉपर में? 4 खे 3 सां मल्टीप्लाई कयो त 12. 12 खे 3 सां 3 ऐड कंदासीं 12 में त 15. 15/4. हीअ माइनस जी निशानी साॻी. 6 खे मल्टीप्लाई कयो हिक सां त 6. 6 ऐं 1 7. 7/6. 4 ऐं 6 जी LCM छा थींदी? हाणे 4 ऐं 6 जी LCM थींदी 12. सही. असां LCM सिखियूं तरीक़ो, वरी बि जेकॾहिं न त असां हिते करे ॾिसूं था. 4 ऐं 6 जी LCM छा थींदी? 2 जी टेबल 2 टाइम्स ऐं हिन ते 3 टाइम्स. वरी 2 जी टेबल 1 टाइम, ही 3 साॻा ई रखिबा ऐं 3 जी टेबल इन ते 1 टाइम. हिननि खे असां मल्टीप्लाई कंदासीं. 3 खे मल्टीप्लाई कयो 2 सां त 6 ऐं 6 खे मल्टीप्लाई कयो 2 सां त 12. यानी कि असांजी LCM छा आई? 12. ऐं उहो 12 असां हिते रखंदासीं. ओके. हाणे
4 खे मल्टीप्लाई कंदासीं 12 सां त 4 खे डिवाइड कंदासीं मीन्स 4 जी टेबल हणंदासीं 12 ते त जवाबु ईंदो 3 ऐं हिन 3 खे मल्टीप्लाई करिणो आहे 15 सां त 3 15 खे 15 ऐं खे मल्टीप्लाई कयो 3 सां त जवाबु ईंदो 45 ही माइनस जी निशानी साॻी रखंदासीं 6 खे जी टेबल 12 ते 2 दफ़ा लॻंदी ऐं उन ॿिनि खे मल्टीप्लाई कंदासीं 7 सां त 14 जवाबु ईंदो हाणे 45 मां 14 माइनस कयो त आंसर छा ईंदो जॾहिं असां 45 मां अक्सर करे हिते ई कैलकुलेशन में लास्ट लेक्चर में बि मिस्टेक थी वई हुई मल्टीप्लिकेशन में सो जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी का मल्टीप्लिकेशन थी वञे त यू मस्ट लुक एट दैट ऐं उहो असांखे ॿुधाए सघो था कमेंट्स में बि ही थींदो 59 सो असांजो आंसर 59 ईंदो 59/12 ऐं जेके तव्हां ॾिसो था ऑप्शन्स में 59/12 आहे ठीकु आहे न त असां हिनखे अञा वधीक जेको आहे हिनखे कन्वर्ट करे सघूं था इम्प्रॉपर फ्रैक्शन में and you know how to convert this so you can do it by yourself. हाणे मल्टीप्लिकेशन कीअं थींदी मल्टीप्लिकेशन तमामु ईज़ी आहे फ्रैक्शंस जी पर पहिरियां असां हिन मिक्स्ड खे इम्प्रॉपर में चेंज कयूं त 8 खे मल्टीप्लाई कयो 4 सां 32 में 1 ऐड कंदासीं त 33/4 देन मल्टीप्लिकेशन जी निशानी साॻी 6 खे 3 सां मल्टीप्लाई कयो त 18 × 2 ॿिया ऐड कयोसि 20/6 मल्टीप्लिकेशन में जेकॾहिं ॾिसंदासीं त ही नंबर्स जेके आहिनि उहे जेकी क्रॉस में मल्टीप्लाई थियनि था त ठीकु आहे हिक ॿिए खे वंडनि था त ठीकु आहे जेकी न त पोइ न्यूमरेटर सां मल्टीप्लाई कंदासीं ऐं डिनोमिनेटर सां हिन में ॾिसूं था असां त 4 सिंप्लीफाई करे सघे थो 20 खे त 4 ते हिकु दफ़ो ऐं 4 जी टेबल ऐं हिन ते 5 दफ़ा हाणे 6 जी टेबल त 33 ते नथी लॻे पोइ बसि जेके मथियां सां ज़र्ब कयो ऐं हेठियनि सां त 33 खे मल्टीप्लाई कयो 5 सां त 33 मल्टीप्लाइड बाय 5 जो आंसर छा ईंदो हाणे 165/6 ही आंसर आहे हिनखे असां मिक्स्ड फ्रैक्शन में कन्वर्ट करे सघूं था पर हिते इहो सिंप्लीफाई बि थी वेंदो पहिरियां सिंप्लीफाई कयूंसि था उनखां पोइ हिनखे कन्वर्ट करण जी अगरि ज़रूरत पई त पोइ हिनखे कन्वर्ट कंदासीं 3 जी टेबल लॻायूंसि 3 टेबल 6 ते 2 टाइम्स 3 टेबल हिन ते 5 टाइम ऐं हिन ते बि 5 टाइम सो 55/2 असांजो आंसर आहे ऐं हिनखे असां इम्प्रॉपर फ्रैक्शन में कन्वर्ट करे सघूं था त 2 जी टेबल जेका आहे उहा 55 ते केतिरा टाइम लॻंदी 22 टाइम्स 22 होल 1/2 इहो असांजो आंसर ईंदो डिवीजन कीअं थींदी फ्रैक्शंस जी डिवीजन में ईअं करिणो आहे त असां 7/9 रखंदासीं साॻियो ई डिवीजन खे डिवाइड जी जेका सिंबल आहे उनखे असां मल्टीप्लिकेशन में चेंज कंदासीं त इन जो रेसिप्रोकल थींदो माना जॾहिं असां वंड खे ज़र्ब में मटाईंदासीं त हीअ 27 मथे हली ईंदो ऐं 14 हेठि अची ईंदो त इनखे रेसिप्रोकेट कंदासीं उबधो करे छॾींदासीं इन्हनि खे न त 27/14 उनखां पोइ ॾिसो त इन में के हिते सादा थियनि था सिंप्लीफाई थियनि था त हा थियनि था हिते 7 जी टेबल 14 ते 2 दफ़ा ऐं 9 जी टेबल 27 ते 3 दफ़ा 3 खे मल्टीप्लाई कयो 1 सां त जवाबु 3 ईंदो ऐं 2 खे 1 सां जवाबु 2 सो 3/2 इज़ आवर आंसर 2 होल 2/7 डिवाइडेड बाय 1 होल 3/5 इनखे तव्हां साॻे तरीक़े सां डिवाइड कयो असां पहिरियां कंपाउंड या मिक्स्ड फ्रैक्शन खे असां इम्प्रॉपर में चेंज कंदासीं 7 2s are 14 and 2 plus 16/7 डिवीजन खे असां मटायूं डिवीजन फ़िलहाल साॻी था रखूं इन स्टेप में
5 जी 5 के मल्टीप्लाई कयो 1 सां त 5 एंड प्लस 3 ते 8 अपॉन 3 16 अपॉन 7 सागा डिवीजन जी निशानी मल्टीप्लिकेशन में चेंज कंदासीं त 3 मथे हली ईंदा 8 हेठां। हाणे ॾिसो कंहिं तरीक़े सां जेकॾहिं सादा थियनि था, हा थियनि था। 8 जो टेबल हिते हिकु दफ़ो ऐं हिते 2 दफ़ा। हाणे वधीक सादा नथा थियनि त पोइ मथियां सां ज़रब कंदासीं हेठियनि सां त 2 3 आर 6 अपॉन 7। सो 6 अपॉन 7 इज़ आर आंसर। उन खां पोइ वर्ड प्रॉब्लम्स आहिनि। वर्ड प्रॉब्लम्स में ॾिसो पहिरियों आहे 1 जार कंटेन्स 1 अपॉन 2 किलोग्राम ऑफ शुगर। हिकिड़ो जार आहे, कोई बि हिकिड़ो थांव आहे, उन में अधु किलोग्राम खंडु आहे। हाणे उहो 1 अपॉन 2 किलोग्राम असां हिते लिखियोसीं। Another jar contains 1 upon 4 किलोग्राम ऑफ शुगर ऐं ॿिए में 1 भाङे 4 किलोग्राम खंडु आहे। पुछे थो त वाट इज़ टोटल क्वांटिटी ऑफ शुगर, टोटल क्वांटिटी केतिरी थींदी त असां खे जोड़ कंदासीं। जोड़ करण लाइ असांखे एलसीएम कढणी आहे। 4 ऐं 2 जी एलसीएम 4 थींदी। 2 खे असां 2 जी टेबल 4 ते 2 टाइम्स ऐं 2 सां मल्टीप्लाई कंदासीं त 2। 4 जी टेबल 4 ते 1 टाइम ऐं 1 खे 1 सां मल्टीप्लाई कंदासीं त 1। सो इहो आंसर ईंदो 3 अपॉन 4। The total quantity खंड जी आहे 3 upon 4 किलोग्राम। Okay, Nasima purchased 4 whole 1 upon 4 kilogram of milk powder. She used 1 whole 3 upon 8 kilogram of it in a month. How much powder is left? हाणे हिते पुछे थो त नसीमा 4 सॼा 1/4 किलोग्राम खीर जो पाउडर आहे उहो ख़रीद कयो आहे ऐं हुन 1 सॼो 3/8 किलोग्राम हुनजो जेको आहे न उहो खपाए छॾियो आहे महीने में। हाणे ॿुधायो त हुन वटि केतिरो पाउडर बचियो। त असां ॾिसंदासीं त टोटल हुन वटि 4 होल 1 अपॉन 4 किलोग्राम पाउडर हुयो। शी यूज़ड 1 होल 3 अपॉन 8 किलोग्राम ऑफ इट इन अ मंथ। त असां चवंदासीं हिन केतिरो खपायो त 1 होल 3 अपॉन 8। हाणे हिनखे पहिरियां त प्रॉपर इम्प्रॉपर फ्रैक्शन में कन्वर्ट कयो त 4 खे 4 सां मल्टीप्लाई कयो त 16 ऐं 1 8 कयोसि 17 अपॉन 4। 8 खे 1 सां मल्टीप्लाई कंदासीं त 80 थींदो ऐं 8 खे 3 एड कंदासीं त 11 अपॉन 8। 4 ऐं 8 जी एलसीएम 80 थींदी। 4 जो टेबल 8 ते 2 दफ़ा ऐं ॿिनि खे 17 सां त 34 माइनस 8 जी टेबल 8 ते 1 टाइम ऐं 1 खे 11 सां मल्टीप्लाई कंदो त 11 ईंदो। 34 मां 11 कट कंदासीं त 23 आंसर ईंदो 23 अपॉन 8।